एग्रीमेंट वाला जो खेला भइल बुढ़े तब से गाना रुक गइल बुढ़े, तो कब तक दर्शक के सुने के मिल जाए फैन उनकर कट्टर फैन होने? बहुत जल्दी आ जाई, हमनी के सारा लोग लाग गइल बा और बहुत जल्दी केस मैनेज भी हो जाई। और खेसारी जी के गाना कब तक दर्शक के सुने के मिल जी? खेसारी लाल जी के गाना सुने खातिर फैन बेकरार बने बहुत दिन से, जो गाना नहीं किया जब भोजपुरी में खेसारी लाल यादव के लेके जो विवाद छिड़ल रहे ग्लोबल म्यूजिक जंक्शन के तरफ से जो एग्रीमेंट के बात रहे, अनेक बात विवाद भइल, लेकिन बहुत लोग बहुत तरह के बात बोलक। बीआईबी विजेंद्र सिंह जी अपन पक्ष रखनी, लेकिन अब बीआईबी विजेंद्र सिंह के प्रति लोग वीडियो बना रहा बुढ़े, लोग बता रहा बुढ़े कि बीआईबी विजेंद्र सिंह हाँ के। तो हमें आज जानने की कोशिश करब कि आखिर बीआईबी विजेंद्र सिंह के हैं। सबसे पहले स्वागत है भैया, कैसे हैं? नमस्कार, प्रणाम, बहुत बढ़िया। बीआईबी विजेंद्र सिंह के है, बहुत लोग जानल चाहता। ये महाराज बीआईबी विजेंद्र सिंह वो आदमी हो, कलाकार है, और के हो जरा ज्यादा जाने के बा वो इंडस्ट्री में, अगर भोजपुरी इंडस्ट्री में जाने के बाद तो जेकरा के जानता इंडस्ट्री में ओके से पूछ लो, उहे बता दी कि बीआईबी विजेंद्र सिंह के है। बीआईबी विजेंद्र सिंह के लिए बहुत सारा वीडियो बनाता, बहुत लोग बहुत तरह के अनर्गल बात भी कहता, बहुत तरह के लोग टिप्पणी करता कि बीआईबी विजेंद्र सिंह अगर सब कुछ जानत रहन तो टीम में काहे निखन ज्वाइन हो जात, खेसारी के टीम में ज्वाइन हो जास या फिर पवन सिंह के टीम में ज्वाइन हो जास। एगो हमार लाइन हो कि चाट के स्टार बनला से अच्छा बा अपने दम पर कलाकार बन रहो। केहू के संग रह के या चाट के अपन कंपनी बना ले हल, अपन कंपनी में गाना ले लो और स्टार गाना ना देहल तो ओकर साथ छोड़ देहल, जाके नेटुआ के शब्द हटाओ, नाच करल, लंगटा नाच करल, तो ई सब बीआईबी विजेंद्र सिंह लगने के। बीआईबी विजेंद्र सिंह टी सीरीज वेब में पहले के वेब गौतम जी रमेश जी के छोड़ के सबसे ज़्यादा नया कलाकार के स्टार बनावे वाला के नाम है बीआईबी विजेंद्र सिंह। आज भी हमारा आकांक्षा म्यूजिक में सबसे ज़्यादा नया गाना गायक आज भी गावेले। हमार गायक स्टेज पर चढ़ के चिल्ला लें तो लोग कहला कि ई है आकांक्षा म्यूजिक के गायक, वो हमन बीआईबी विजेंद्र सिंह। तब नया नया लड़का बड़ा सन कुछ बोलत तरह सन, तब मान ली लड़का सन के तो सब चीज़ माफ कर देवे चाहिए, क्या तू नहीं सन बुझत, कहते इहे लड़का बाबूजी से कहल सन, देखे नहीं तनी सु गाँड धोए लायक हो जाला सन तो कहल सन कि बाबूजी तू कैल का, तो कहिए कि रे तोरा खातिर हम जन्म देहनी, तो कहिए कि वो बेरा जन्म दिल, आज का कैल, अब बताओ आजो जन्म देश रे, अब बैल हराई थोड़े भुलाइल बा, अब ये काम करस बार बार। तो समय है, लोग बोलता बोले दी, लड़का हुआ सन और लड़का सन के जितना बुद्धि बा बोला सन, अगर जीवन के काम है लड़का सन के बात के क्षमा कर दहल, अगर उन्हें से गार्जीवन अगर बोली तब ओकर जवाब हम दे, काहे तो हम दोस्ती ना दुश्मनी भी औकात वाला से करेनी। अच्छा, सब चीज तो भइल, प्रूफ भी देनी, सारा कुछ भी कर देनी, खेसारी जी के गाना कैसे आई, ई मैटर से सुलह कैसे होई? सुलह एकदम हो जाई। खेसारी भाई के रोल बता दी कि खेसारी भाई के सॉन्ग है भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के बड़े बड़े प्रोड्यूसर, बड़े डायरेक्टर, जो भी लोग हैं जो उस कैपेबल हैं, जो इसको सुलझा सकते हैं, उस सब लोग लाग गइल बा। महीना दिन के अंदर में मामला सलटावे के कोशिश हो रहा बा पूरा जोर में। बहुत जल्दी हम भी बॉम्बे जाए, बहुत जल्दी हमनी के हमहू बानियों में और भी बहुत सारा लोग बावे जौन मैनेज करे के फेर बानी सन की चल, काहे तो सुपर स्टार है और सुपर स्टार के गाना अगर ना आई तो फिल्म ना चली, काहे तो जब ये जी गाना बाजेला एल्बम के तबे फिल्म में स्टार के नाम होला, ओकर पैसा बढ़ेला, सब कुछ होला। और हमनी के ना चाहनी सन कि हमनी के सुपर स्टार जौन आगे बढ़ल बालो जाए, जौन भी कलाकार बाजता ओकर गाना कहीं से बंद हो जाओ। आ देखे में एगो और चीज़ रोड़ा के नोट कर देतनी कि जब एग्रीमेंट से बाहर हुई हैं तो ये कुछ चमन चुतिया कहे लगी सन कि हम करनी एग्रीमेंट से बाहर, हम देखो करा देनी, भैया के हई करा देनी, भैया के हऊ करा देनी, क्रेडिट ई लिया सन, लेकिन ओरिजिनल के करैले बा उ कबो क्रेडिट लेवे ना आई। काहे तो इहो जाना तारा सन कि ओरिजिनल के पीछे काम कर रहल बा खेसारी भाई के एक तरह से निकाले में। अब बहुत जल्दी खेसारी भाई के गाना आवे लगी, अब बहुत जल्दी कोशिश बा कि ये मैटर हमनी के मैनेज कर दी। जे तरह मैनेजर के काम होला मैनेज करे के या फिर जे भी गलत चीज बड़ू ओकरा के सही करना,
तो आखिर मैनेजर के एकरा में कहीं ना कहीं गलती के वजह से या फिर मैनेजर के अनदेखा के वजह से इतना बड़ा कांड हो गइल बा? ई भाई हम ये विषय में अब बोल दिल बानी, अब बार बार विषय में ना बोले। आई सब लोग जानता का बोलले बानी का नहीं बोलले, तो ये विषय पर अभी हम कोनो जवाब अब नहीं देवे के चाहते। आए वाला काका बुढ़े धमाका वीआईबी विजेंदर आने के वाला धमाका बा ये कि वीआईबी लंदन वाला पहला कॉमेडी चैनल लंदन में खुलल बा। ये बहुत फक्र के बात बा एगो कॉमेडी बनावे ला खातिर कि भोजपुरी के पहला कोनो विदेशी चैनल विदेश के धरती पर खुलल बा, ओकर नाम है वीआईबी लंदन वाला। दूसरा बात हमनी के इंडस्ट्री में बहुत एकता बा, सब आदमी एक बानी सन, रउरा लोग मत समझी। सब लोग खेसारी भाई होकस, पवन भाई होकस, चाहे सब बानी से हमनी के एक सब आदमी से आपस में बात बा। और हम वही बेरा बोले नी जब कुछ गलत होखे लगेला हमारा स्टार के संग है चाहे हमारा इंडस्ट्री में, आई बोलल जाइज बा, ना बोलला पर लोग कहेला कि काहे केहू नइखे बोलत। आई जब ले बोलेम ना तब ले हमारे इंडस्ट्री सही ना हुई। हम जब जब बोले बानी हमारे इंडस्ट्री सही भइले बा। रुआ देख ली केहू के कुछ वीडियो बनैला से कोनो फर्क नहीं के पड़े वाला। हम केहू के विषय में अगर कोनो स्टार चाहे कोनो कलाकार आके ही बोले कि वीआईबी विजेंद्र सिंह गलत बात बोलता रहे या इनकरा ना बोले के चाहिए, तब जौन पनिशमेंट लोग कही उ हम उठा ले। लेकिन हम जब बोले नहीं तो सब लोग ओकरा के मानेला, हमारे स्टार भी मानेला, हमारे खेसारी भाई भी मानेले, हमारे पवन भाई भी मानेले, और भी सब लोग मानेला हमारे। तो हम चाहे नहीं अब इहो मैटर देखी, जब मैटर सारा क्लियर हो गई ओकर बाद पवन खेसारी भाई भी मान गईले और लोग भी मान गई, और अब एकरा के सल्टावे के पीछे लाग गईल बा आदमी। अब बहुत जल्दी हमनी के ई मामला सुलट जाए। भोजपुरी में एगो बहुत तेजी से और विवाद चलेला कि छोट कलाकार के लोग गाना उठा के गा देवेला, या फिर छोट कलाकार के कोई चीज अगर वायरल होखे लागेला तो बड़ कलाकार उठा के गा देवेला। तो का भोजपुरी में रउआ लोग कुछ अलग पहल कर रहल बनी कि ना ई सब भी अब बंद हो जाओ धीरे धीरे? अच्छा, के पहल करिस? जे पहल करे आई उ खुदे दूसरा के चोरा के गौले हुई। हमारा कांछे म्यूजिक के बहुत सारा गाना लोग चोरा के गा देले बा चाहे गौले बा, तो हमरा नहीं लागत कि कहियो बंद हुई और एमे ना केहू पहल करी। हाँ यह बा कि अब डिजिटल के जमाना बा, तो अगर रउआ चोरावतो बानी तो तुरंत पकड़ा जाता नहीं कि फलाना के रल, तो तनी यही से ही बंद हो जाई कि अगर केहू नया कलाकार के गाना केहू बड़ स्टार अगर गा देहलक तो रउआ लोग तुरंत फेसबुक पर यूट्यूब पर आके लाइव बोले लगी कि हमार गाना ओकर प्रूफ देवे लगी। खुद बड़े बड़े स्टार के शर्म आवे लगी कि हमरा ई ना गावे के चाहे, तो धीरे धीरे एंग खत्म हो गई और ऐसे कोनो खत्म होके के चांस नहीं है। घरे मत बैठी लोग। अब बहुत लोग के देखा तनी कि ओकर गाना के गा देता या चुरा के आगे बढ़ जाता, तो वो करे गाना को डीपी लगा लेता रहे, तो तू तो खुद सपोर्ट कर देता रहा स्टेटस लगा के कि हमारे गाना फलाना स्टार गौले बड़े, तो हमें लोग का बोली रउआ बोले जाए तले पता चली कि दोनों एक के बड़ा सन, तो कैसे बोल पाए? हम अभी देखनी हाँ हमें हाँ दे में एक दो गाना चोरी भइल, हमें देखनी है कि दोनों एक के बड़ा सन, वो ओकर तारीफे करता जो चोरैले बा, वो ओकर तारीफे करता, तो का हमें केहू बीच में बोले जाओ? तो चोरी ना कहला। ई अगर तारा खुश बा उ आदमी खुश बा कि हमार गाना स्टार गा देलक तो रहे दे, तो स्टार बनही के नहीं चाहत लोग का कही। खेसारी जी के गाना कब तक दर्शक के सुने के मिली? खेसारी लाल जी के गाना सुने खातिर फैन बेकरार बने बहुत दिन से, जो गाना नहीं खेया जब से ग्लोबल मिले एग्रीमेंट वाला जो खेला भइल बुढ़े तब से गाना रुक गइल बुढ़े, तो कब तक दर्शक के सुने के मिली? फैन उनकर कट्टर फैन होने बहुत जल्दी आ जाई, हमने के सारा लोग लाग गइल बा और बहुत जल्दी केस मैनेज भी हो जाई, और कोशिश बा कि 1 महीना के अंदर सारा चीज करके खेसारी भाई के गाना रिलीज होके लगे। आई होई। बहुत बहुत धन्यवाद भैया अपन कीमती समय देनी। बाकी आप लोग वीडियो के बारे में का सोचतनी? जे एग्रीमेंट के वजह से खेसारी जी के गाना नहीं खेवत, आप लोग के बता दी कि बहुत जल्द अब 1 महीना के भीतर ही आप लोग के गाना सुने के मिली। खेसारी जी के जब बहुत खुशखबरी बुढ़वे कि बहुत जल्द गाना आई, आप लोग सुनब, प्यार आशीर्वाद देहब। बाकी वीडियो के बारे में का सोचतनी अपन राय कमेंट बॉक्स में जरूर देहब। फिर मिले कोई और खबर के साथ, तब तक खातिर जय हिंद।